मन्ने कौन रहना इस घर में? मेरी बात सुन बेटी। के बात सुनूं मैं तेरी? कोई बात, माँ सूं कह दी तो के? माँ से तू जा भाभी, मेरा छोरा ल्या भाज के, जा। मैं छोरा लेण की कोई बात कोन्या। माँ, मन्ने जाणा, मन्ने उरा रहणा है कोनी। मैं गलती मानू ना। तू क्यों गलती माना? मैं आप ले आऊंगी जाके। कोई बात ना, माँ पे गलती होगी। तो एक बात सुन। एक बात के सुनूं माँ, तू ले यार इसकी सिफारिश करण लाग जा, मैं उरे रहण लाग गई, अपना घर छोड़े बैठी, अपना छोरा ले बैठी, एक थम हो। देख, तेरी भी माँ सूं, इसकी भी सासू सूं, मन्ने तो दोनों राखणी पड़ोगी। ते के हो गया? जब फिर आओ, तेरी माँ कह देगी बहू तो आपे रह्या करे ना, छोरी राखी जाया करे, थारे भाभी राखणी बस। भाभी, जा छोरा ल्या, नहीं। अच्छा, इब पाछा ना तन्ने किमे नहीं कहूंगी, ठीक सै? तेरी भाभी ने कह लिया करूंगी, ये भी कह के देख। देख ले माँ, जे इब किसा कुछ कह दिया ना, तो मैं मेरा छोरा चालते बणांगे, घर ते फालतू ना, हाँ, अपना घर छोड़े बैठे हैं। ना बेटी, माँ की सूं, जा इब कचर ती किमे कही, मेरी माँ का 17 खसम। और बोल। ए माँ, छोड़ो ना बातां ने, मेरे ते कह दिया करो। बस रहण दे भाभी, तू ऐसा सांपां की माँ, तेरे तक के ना कहवे इसने, या के कहवे बेचारी तन्ने, हैं? तू सारी हाण इसने कही जा है, बता इसे क्यों कहवे है? आखिरी वार्निंग सै माँ, इब का जे इसकी मेरे ते कुछ कह दिया ना, तो मैं और मेरा छोरा तो चालते बणांगे, बस बता दी है। ठीक सै ना? मेरे सासू का एक के बहू हूँ, एकलौती, खराब माटी करणा ना भेज राखी रे। माँ, थारे ते कितनी बार समझा राखी है, अक जीजी ते कुछ मत कहा करो। तमने बेरा छोटी सी बात ने लेके चिढ़ ज्या है, और फिर रोज तीसरे दिन झोला ठा ले है। रहण दो, मेरे ते कह दिया करो थम। तो मन्ने तो इसा किमे कहा भी कोन्या, हैं? बात बात पर मुंह फुला ले है। कोई बात हुई? अरे बेटी की तो माँ होया करे, माँ की बेटी होया करे, किसी बेटी है? कोई बात नहीं, सुन लेगी जी, फिर ठा लेगी अपने झोले में। लको दे इसने, बेड में गेर दे ठा के सुसरे के। लकोया है ना, हाँ, बेड में ते काढ के ल्याई है इब। साली किमे मत कहियो थम इब। मेरे तो भी भूंडा दिमाग सै इसका तो, मेरा तो चाल्या चाल्या करता, या तो मेरी भी माँ लिकड़ाई। ना बाबू, कोनी मेरे समझ में आया कोनी काम। तो तेरा कोनी, मेरे भी समझ में कोनी आया। उसका बाबू तो पी बैठा था, हैं? और उसकी माँ, उसकी बात न्यारी थी। बात के, बातें कोनी थी उसकी, चाले उसकी थी उस घर में। अरे, एक बात बताऊं बेटा, जिस घर में लुगाई की चाले ना, हाँ, उड़े पार ना पड़्या करे है। इसे उसने आपकी बेटी ताईं लक्षण दिए होंगे। मैं के कहण लाग रहा हूँ बाबू, सीधी सीधी बात या है, ना तो मन्ने छोरी पसंद आई वा। आपां ने छोरा ब्याहणा है, न्यू कोनी धकाणा है, रिश्ते ना देगे। मेरा तो कती पसंद कोनी, ना घर पसंद आया, हाँ, ना छोरी पसंद आई। भाई, उनका कोई रंग ढंग है कोनी था। बड़को, आगा हो गए के? ये सुसरे न्यू हांडी जा सै, ध्यान तै चला ले। अरे भाई, छोरे ने ब्याह सुथरा घर में, जड़े संस्कारी बालक हों, उनमें कोई संस्कार है कोनी थे। घणा करड़ा काम कर रख्या है। आजकल जिस घर में लुगाई की चाले ना, मैं तन्ने कहूँ, उस घर में ना छोरा ब्याहो और ना छोरी। हाँ, उड़े तो ब्याह सगाई करने नहीं चाहिए। हाँ, ले भाई। औखा आ गया, पंडा छुटा के। पंडा छूट्या। रो गल में गल गए थे। हाँ, न्यू ले जवाब तो इब्बे दो, को जवाब देने के रंग ढंग हो जिब ना। और फिर कह दिया भी तो घर ना जाके जवाब दे, न्यू थोड़ी होया जवाब करे। यो है, फोन आ गया, मैं तो नाटूंगा। ना बाबू, आजकल सुथरी छोरी और संस्कारी तो मिलण तै रहगी। बेटा। के तेरे तो बता के तो गया था, तेरे तावली इसका भूल बहुत पड़ जाए। ये इसकी क्या गलती, सारा काम में इतना हो जाए। मनदीप खातर छोरी कोन देखण गए थे? फिर जची के बाबू छोरी? ये पसंद आओ था कि पसंद आने वाला ढंग हो ना, ना तो घर ठीक, ना छोरी ठीक। बेटा, म्हारे तो को पसंद आई ना, हम तो आगे यार अगले ने कहा है, फोन करके बता देंगे। अरे फोन आओगा ना तो नाइट जावांगे। बाबू, थारे ते कितनी बार कह राखी है, पर थारे भी समझ में कोनी आती, क्यों धक्के खांदे आने लाग रहे हो? मेरे भाई की छोरी रही रे, मेरी भतीजी, कितनी सुथरी है। मनदीप गेल्यां एक नंबर की जोड़ी जचेगी, फिर तमने भी धक्के खाण तै फुर्सत मिले जब ना। अरे, इब कोई बता दे, तू उड़े जा नहीं के, हैं? तो मन्ने बता रहा कि फिर उड़े भी तो जाया हो, उड़े भी थारे कंडे चुभे हैं, एक बार देख तो ल्यो, देखती पसंद आओगी। ना ठीक है बेटी, अरे बहू ठीक कहण लाग रही सै। अरे देख, रिश्तेदारी की रिश्तेदारी में रली मिली रिश्तेदारी। अरे आप न्यू भी कोना भाई, पढ़ी लिखी कोना दाऊं, पढ़ी लिखी सारा घर का काम आवे। अरे काम तो आवे सै, पर न्यू सै, मैं तो यह चाहूँ था बाबू, दोनों भाई अलग अलग गांव में ब्याहे जावां, वो एक के गांव में कोनी, मेरे तसल्ली ही कोनी होण दी ना। तो मैं मन छोरी दाऊं देखी भाली सै, सारे काम ठीक सै, पर मेरे मन में ही कोनी ना, तो मैं के थम क्यों भड़क लेण लाग रहे हो? थमने थोड़ी ना ब्याह करवाणा है, ब्याह तो मनदीप ने करवाणा है, उसने मैं अपना आप मना लूंगी। ठीक सै भाई, कोई बात कोनी, जे ब्याहणा सै और किते ब्याह होंगे, उठे ब्याह लेंगे। और न्यारा गांव काम की आ जाएगी, जब के हो जाएगा बाबू? इब न्यू मेरी भतीजी आ जाएगी, तो कोई छोटी मोटी बात हो जा, तो शिकायत करण जोगे तो हो जाओगे, घर ना जाके कह तो दूंगी। ये पुराणी बात न्यू ले, रली मिली रिश्तेदारी सै, दाब हो जाएगी। अरे इसा काम करे क्यों जो दाब गेरनी पड़े, हैं? थम क्यों भड़कण लाग रहे हो? भड़कण आली बात या सै, जड़ै समझ में आवैगी ना, उड़ै करांगे सुथरी ढाल, कोई तावळ कोना वो बूढ़ा होंदा। हाँ, तो उड़ै जाके देख ले एक बार, जाते थारै समझ में आ जाएगी बाबू। समझ में आ रही मत। कोई बात कोनी बेटा, बोल बतला के ना, और जब म्हारै समझ में आ गई ना, तो फिर कर लें, कोई बात कोनी। तो बता दिया ही बढ़िया है। देख राख्या बाबू, मन्नै 4 साल हो गए गाम नै देखदे, मन्नै बेरा कोनी है। हाँ, तो फिर किमे दिक्कत हो तो बता दे, के बात होगी? दिक्कत या है, मेरे तो मन में या है कि मैं मेरे भाई नै, मैं मेरे तरीके तै ब्याहूँ और किते और किते ब्याहूँ, रिश्तेदारी और बढ़ावां कितने। चल भाई, तू देख ली। मैं बात कोनी, इसकै जलन हो रही है, उसका पढ़ी लिखी क्यों कर आ जाएगी? ओहो, मेरै तो को जलन हो रही ना, मन्नै तो वो अच्छा लागै जो घर में काम करै, पहरा ओढ़ै, सुथरी लागै। न्यू नहीं के आल जंजाल नै ठा ल्यावां, तड़कै नै कलेश हो जा। बात तो बेटी यो भी ठीक कह सै, कोई बात कोनी बेटा, आप ही नै कोई तावळ कोनी, दाऊं सोच समझ के ना, और फिर रिश्ता करांगे। ठीक सै बाबू। हाँ। देख लेंगे वो थम, मैं जाके आऊँ एक बार गाम में। ठीक सै जा आ, ठीक सै बेटा, समझा दूंगा इसनै। वो छोरा भी कोनी मानदा, बेरा कोनी के बात सै। देखो भाई, के बणैगी। भाई। हाँ भाई। इब वार कोनी हो रही। के हो गया इब? मन्नै न्यू कही थी, काल मेरा एडमिशन करवाणा है। काल की बात काल चली जाया कर, तन्नै इस चीज का बेरा नै, मैं रात नै हाँ भर के नै सवेरे नाट जाया करूँ। अच्छा, तक कितनी बार कह राखी बेबे, एडमिशन तेरा मैं करवाऊँ कोन्या, ठीक सै? अर कॉलेज में कोन जाणा, पढ़ ली बथेरी। क्यों तो, मन्नै और पढ़ना है, इब्बे नौकरी लागणा है। बेबे, तेरे तै भी समझाऊं के मैं? तमन्ना तो बालक कोनी, बहुत बड्डी हो रही सै। एक बात बताऊं, अपणा माँ बाप भी कोन्या, एक बुआ बुआ सै, उसका साथ सै, जिस तै आप इतने काम कर रहे हैं। माँ बाप, बुआ, ये सब कड़ै तै आगे भाई पढ़ाई में। भाई, बेरा ना कित की बात कित ही जोड़ दे है। चीज तो सारी यहाँ सै, ठीक सै, चाचे, ताऊ, पड़ोसी सब कह दे हैं, छोरी जवान हो रही है, ब्याह दे भाई, तेरा सिर पर भार उतर जाएगा। अर उनका कहणा भी साचा है। तो मैं ब्याह नै थोड़ी नाटूं हूँ, पहला रिश्ता होएगा, फिर कित जाके ब्याह होएगा, इतना पढ़ लेण दे। बुआ तै कह राखी है, रिश्ता देख ले बुआ, कोई रिश्ता आ जाएगा, टक देणी ब्याह कर देंगे। मान ले, इब तेरा कॉलेज में एडमिशन करवा दूं मैं, अर तड़कै कोई रिश्ता आ जाए, अगले न्यू कह दे एक महीने भीतर भीतर ब्याह करना है, ये रुपये लाग गए बिन काम ना अपने। हाँ, फिर अच्छी बात सै, अगले पढ़ावेंगे, एडमिशन तो करवा ही रखा है। मतलब तन्नै करवाणा एडमिशन? हाँ। ठीक सै, जा काम कर ले, बहुत जोर रह रहा है, करवा आऊंगा एडमिशन। पक्का? हाँ, बावली, जा। ठीक है। कुछ सुन, रोटी खा लेगी मेरी। हाँ, ले आऊँ। ड्यूटी पे चला जाऊंगा मैं। ठीक। आज तो गर्मी भी कसूती हो रही है। माँ तो न्यू कती घणे करेले लाग रहे हैं, तोड़ लिए बता, मन्नै तो एक भी ना दिखता। माँ क्यों ना तोड़ के लेके गई? भाभी, के करे है? हाँ मनदीप, कुछ ना, माँ न्यू कहती करेले की सब्जी बना लिए और निरे करेले लाग रहे हैं, एक भी ना दिखता मन्नै तो। अच्छा भाभी, मैं न्यू कहूँ था, प्रेस कर दे इनके। प्रेस तो कर दूंगी, पर एक बात बता मनदीप। हाँ? मैं कद ताईं तेरे काम करूंगी? अर बाबू और तो रोज रिश्ता देखण जा है, एक भी छोरी ना जचती, उड़ै भी भुंडी छोरी है, उस गेल्या जोट ना मिली मनदीप की, वा मनदीप तै बड्डी थी, ये उलाहने देवै हैं। अर तेरे तै एक बात करनी थी मन्नै जरूरी। भाभी, देख, रही बात काम करण की, मेरा ब्याह ना हो ले ना, जद तक तन्नै काम करणा पड़ेगा। अर रही रिश्ता की बात, थमनै जो पसंद है वो देख ल्यो। मेरी बात सुन, देख एक बार, पसंद तो तन्नै ही करनी है। इब बाबू और जाऊं, बाबू और कै पसंद कोन्या आवै, अर मन माना तेरै पसंद आ जा, उननै तो छोड़। मैं तो न्यू कहूँ थी, अक मेरी भतीजी है, घणी सुथरी छोरी है, सारा घर का काम आण लाग रहा है, अर तू उड़ै हाँ कर ले ना। भाभी, हाँ तो कर ल्यूँ, लेकिन बाबू तै बूझनी तो पड़ेगी। उन तो बाबू तै के पूछनी है, बाबू तै मन्नै बात कर ली, तू हाँ कर दी, बाबू ठीक सै, मेरी भाभी कहवै जित उड़ै कर द्यो। इब तेरा भाई तो नाटै है कि मैं कोन्या करूँ, इब तेरे भाई नै थोड़ी ल्याणी बहू। रे भाभी, भाई नाटै तो कुकर कर सकूँ मैं? तू भी मंदबुद्धि रह गया। चल कोई ना। तन्नै भी ढंग की छोरी किते मिले है ना, तो तन्नै भी ना करवाणा ब्याह। चल कोई ना, देख लेंगे। किसी आओगी अड़ै, हाड़ तिवाड़े और करवा देगी। देख लेंगे भाभी, वो तो कोई दिक्कत कोन्या घर में ना। एक बता दे, एक तू उनको दे भई हाँ मेरा पसंद है, मैं उड़ै बात कर ल्यूँ, तो मैं जाके ना भाई तै बात कर ल्यूँगी। चल ठीक सै, कर लिए भाभी बात। ठीक सै। ये प्रेस तो कर दे ना, कम जाणा ले है। इब तो करूँगी प्रेस, मन्नै ही करनी है। यो पावा के राकड़ में स्प्रे मारण का। हाँ, यो ही माँ? सही सा था। हाँ। के करो हो? कड़ में दर्द हो रहा, झटका लागे, मड़ा स्प्रे मारूंगी। तो या दर्द की थोड़ी ना है। और? ये तो परफ्यूम है। हे बेबे, परफ्यूम ने कुण फ्रिजां पर धरया करे? थारा बेटा ही धर गया होगा माँ, मैं थोड़ी ना धरूँ हूँ। तो बहू उठा के धर दे भीतर। क्यों सारी चीजां की हत्या करण लाग रही हो? पीसे लागे इनके। कोई बात ना, मैं धर दूंगी, इन बातां तो छोड़ो। वो मैं न्यू कहूँ थी, बाबू तै बात कर ल्यो ना मनदीप के रिश्ता खातर। बेबे, लाग तो रहे सां हांडण, किते बढ़िया सा जुगाड़ बैठ जा तो। बढ़िया सा जुगाड़ बैठ रहा रे, और क्यूकर बैठेगा? मेरी भतीजी रही रे। बेबे, तेरी भतीजी तो ठीक सै, पर तन्ने तो बेरा तेरे बाबू के सुभाव का। वो जब न्यू कह था, अक सुनीता का बूझ्या किमे था, बताया किमे है, बोला दान दहेज भी ना आया इतना। या के बात कह दी, जब मेरा ब्याह करया ना, जब तो ब्योंत थोड़ा सा माड़ा था, और ईब तो सही ब्योंत हो रहा है। तम कहोगे ना, मुंह मांगी चीज देंगे, घर भर देंगे थारा देहड़ियां ताईं। देण लेण की तो देखी जागी सुनीता, काम में भी तो बरकत ना हो रही। ये तो लसड़ सै, तेरे पै तो सारे दिन काबू में ना होता काम, और फिर वा भी थारे घर तै आवेगी, जैसी ए वा लिकड़ आई तो दे दाल ना पाणी। हैं, यो एक छोरा रह रहा है, यो और डूब जाएगा। फिर जय राम जी की। काम की क्यों चिंता करण लाग रही है माँ? काम की तो कती मोटर सी बांध देगी वा, सारा काम आ उसने। अच्छा। अच्छा के थी, बेशक मैं मंदी करती हूँ काम, पर वा तो भाज भाज के काम करेगी। देखिए, मेरा बाटा का भी काम कर दिया करेगी, मन्ने भी हाथ ना लगाण देगी, क्याहें का। जे इसी बात सै तो बतला लूंगी जब तेरे बाबू तै। बतलाने के हम, हाँ करवा दियो ना। हाँ, ले वो। न्यू हाँ, मनदीप के तो भाग से खुल जाएंगे, जा आगी तो। और गाम में रुक्का रोला हो जाएगा। तो तन्ने तो बेरा ना, अक इस घर में तेरे बाबू की चाल है, इब सलाह मशवरा तो उससे करना पड़ेगा। ये मेरी चलती होती, मैं तो टप दे नै कह दूंगा, जा ठीक सै कर लिए बात तेरे भाई अर तै। मैं बात कर ल्यूँ हूँ, बतला ल्यूँ हूँ और तन्ने बता द्यूँ हूँ। ठीक सै। ठीक सै। न्यू बताओ मन्ने, इब के सलाह मिलाई है, कुण कुण जागा, कुण कुण ना जागा? गोद भरया हुआ है। सलाह के सै? संदीप चालैगा, तू चालैगी, मैं चालूंगा और बहू चाल पड़ेगी। और के? अर वा आरजू संभाल लेगी घर ने, क्योंकि वो बालक भी छोटा है उसका, अर वा गर्मी में दुखी हो जाएगी। क्यों? हाँ, या बात सही है। आरजू संभाल लेगी घर, पर आपका अर घर संभालण ना रही है बेबे, समझे? ले हर किते आणा जाणा आप चल दे, हम मुंह ठा ठा के ना, कोई पागल हूँ? तो कोई बात ना बेटी, फिर के बात होगी? तो कोई बात क्यों कोन्या माँ? या सुनीता भाभी ने पसंद कर गई थी, तो मैं सासरे तै कोन्या बुलाई। इब सूं, तो छोरा का नाम ले जाना, न्यू भी कह सकै थी, छोरा ना मैं ले लूं भाई, कोई बात कोन्या, छोरी सै ले चालां ना, क्या ने? कोई बात एक जोड़ा ना आ जाए मेरे छोरा का। ये तो जोड़ा आड़े तै दिवा देंगे, जब तो क्यों दुखी हो रही है? क्यों कहती, भाभी ने तो देखे रहा कि आपकी भतीजी या टाला कर देगी, मैं चली जाऊंगी, इसका काम क्यों उठे? देखिए, कोई बात अरे तो इनने देख रखे, इनने क्या कर सही, इसकी टाल कर देंगे तो फिर क्या होगा? अरे तो एक काम करो ना, तो छोरे ने भी ले चलो, सारे चाल पड़ां। भाई टाल कर देगा, भाई का के काम, बोड़िया देखण जेठ थोड़ी जाया करे। ना अब थम चले जाओ, मैं टाल कर दूंगा, मैं के नाटू सूं। ना फिर न्यू करो, देख आओ जाके। न्यू करो फिर, रोला ना करो, सारे चालो। और चल बेटी, तू भी चाल पड़। ना क्या ने, कहो तो मैं ही चल अपना छोरा, अपना ये तो हाथ जोड़। अरे किते कोन जाना, बावली हो रही के तू? सुन मेरी बात, चल। गाड़ी तो जाएगी। ठीक। अरे बैठ लियो, बताइए कि मैं के बोझ मरा है। ले चाल तेरे छोरे। अरे मत न्यू सोचो, घर ना देख ली, संभाल ली, घर एकला कौन रहेगा? घरे तो देखना आपका। तब मत ना देखिए, ताला ला देंगे घर का। पर घर में को मोर चुका ना। एक तो थमने मेरे छोरा ना ठाया करो ना, मेरा छोरा तैयारी कर रहा है, चल दूंगी उरा तै बैग ठा के ना। तो क्या, पहला तो तू यो झोला धर और अपना तैयार हो ले, और ये छोरे ने तैयार कर ले, चाल पड़ बेटी, कोई बात ना। तैयार है और ईसा बता। सारा सुनी धोती तो मैं बांध रही हूँ। नहीं धोई रही। हाँ। ठीक सै। न्यू है ना, बात बात पे ना ये झोले झंडी ना ठाया करे, अच्छा कोन लगता, हैं? ले वा यारी छोरे ने ठा के खड़ी हो जाए, मैं तो जा सूं अपने सासरे, रूस के जागी, जागी तो आराम तै चली जाइए, बता। अब तो ठीक सै बे, अरे बतलाई जाओगे, ये बैग ने तो परे नै गेर, और मैं सांकल मारूं, का ताला ला के आऊं, तब चलो गाड़ी कानी। अगले का किमे लेके ना जावे के भाई। धर दिया। सारी चीज सै, या धोती ले चाल बस। बैग धरया हो सामान गाड़ी में। कैसे या साड़ी बाहर रह गई थी। मेरे बिना तो सारी तैयारी कर ली। मन्ने तो कोई कुत्ती की भाण ना समझता इस घर में, किमे भाण बेटी समझो, कोन समझते। ए भाण ए बेटी मेरी माँ, ए चाल तू, चाल या चाल। अच्छा। तू नाराज ना हो। ले सुनीता, बैग में घाल ली बेटी यार। तेरा करड़ा काम कर रख्या सै। आ जाओगे के? चाल, चाल, तू गाड़ी खोल। कोई गाड़ी खोलना ना बड़ा ना। खिड़की खोल, खोल भी ना बैठा जा। अरे ताती बड़ा है रे, रे। ओ हो हो, चला रहा है इसमें बाल बूल के मैं। जा तो कहूँ थी बेटी, अब छोरा गर्मी में मर जाएगा। बस है माँ, क्यों जी खराब कर, उतर लूंगी राह में नहीं तो। अरे कोई नहीं, ऐसी चला जाएगी। अपना सासरा चली जाऊंगी। देख। तो छोरा भी राजी हो गया है। हाँ, राजी। थारे तै के मायूसी बर्दाश्त होवै। मौसी, गोद में इतना खर्चा थोड़ी करया करै। एक बात बताओ, सारी टूम इब चढ़ा दी, ब्याह में के चढ़ाओगे? बेटा, ब्याह में भी चढ़ जाएंगी टूम, टूमां के है। अर फेर इसकै चढ़ाई है तो या आड़ै थोड़ी ना छोड़ के जाएगी। आणी तो वो मेरे घरां है, इसमें मेरी ये बहू की बोर बड़ाई है। मौसी, खर्चा लाग गया थारा भी, इतना खर्चा ईब करया है, इतना ही खर्चा फेर होगा। मैं तो इस मारी कहूँ था कि आगे खर्चा ना लाग और फिर कोई बात ये टूम पाछे चढ़ावा तो। ठीक सै बेटा। खर्चे होया करें। और के? हाँ, चिंता नहीं करया करें। अरे मौसी, अरे मौसा, वो ब्याह की तारीख कढ़वा के हमने बता दियो, कद का के करना है, हम भी सब तैयारी कर लेंगे फिर म्हारी। ठीक सै बेटा, जाके ना पंडित तै देख के ना पतरा दिखवा के ना, अर तन्ने फोन कर देंगे। हाँ। चिंता ना करे बेटा, तेरे तै घणा तकाजा हमने सै, अर तावळा ए करांगे इस काम ने, न्यू कोन्या 6 साल महीना गोचरी गेरांगे। तू भी दो चार बात बतला ले। बतला ली जीजी, सारी बात बता दी, सारी बात दीपक की बता दी मैंने। बुआ। चलो फिर, चालां, क्यों वार करां बेटा? किसी बात करो हो कि लेना देना तो करांगे। बुआ, आ जा ने एक बार, चल, वो रपिया करवा दे पर। जा करवा दे के। मान तो होएगी, सारे काम होया करे। कोई बात कोनी बेटा, ब्याह में जा बतला ले जब तेरे भतीजे। आ जाओ पर। सारे काम। मैं तन्ने कहूँ माँ, चुप कर, मेरी भी इधर टूम फालतू आऊँ, क्यों? अच्छा। ठीक सै, भीतर ने जाए बैठ भी जाओ, आड़े खड़े रहो। आ जाओ फिर। और क्या? आ जाओ, आ जाओ। खोद्या पहाड़ अर लिकड़ी चुहिया। बातां में आगी मैं तो इसकी में। मन्ने के बेरा था इसे घर घलवावेगी या। अरे ओ छोरा, कड़ै तैयार हो रहा तू? अरे कित जाऊं, काम धंधा पै नहीं जाऊंगे माँ, कड़ै छो मारिस तू सुबह सुबह। के करया तेरी बहू ने? हैं? बताया किम्मे और पाया किम्मे। एक तो सिंगल बेड, अर एक वो 2000 रुपया का वो कूलर, बस। और वो 10-5 डोबरे, वह भी मन्ने इसा लागे है, कोई तिल तागा धर गया है ना, जब धर के गया है, हैं? कोई न्यू मारया करे के, माथे में की फोड़ दी म्हारी। तो इनकी बाट देखा, वे टूम घाल के आई थी, गोद भरी जिब, वे पूरी आ रही। वो भी आधी आ रही है। फिर? मन्ने तो इसा लागे है, ब्याह यो टूमां तै करया हो। वो तो मन्ने कोनी बेरा, पर मन्ने न्यू जरूर बेरा पाट गया था कि थम मेरी बहू की बातां पूरी आ ली थी। मैं तो खूब नाट्या था, और नाट्या बाबू तै भी था। मैं कहा, किते और ब्याहवां छोरे ने, कोई तावळ कोनी ना, या तो आई जिब्बे मेरी भतीजी नू करै सै, उड़दे मोर छापै सै, छाप दिए, भीतां पै आपां नहीं छाप दे तो माड़ा ही सूं। नाटते नाटते माणस की सुणै कोनी ने जिब्बे। सही रेल बनाई भाई इसने तो, हैं? और शक्ल की देख किसी लागे है। शक्ल की? हाँ। तेरह ताली। के लेण आगी बे? होगी, होगी मन की पूरी। के बात होगी माँ? के बात होगी? तू तो न्यू कहती, न्यू देंगे, न्यू देंगे, मेरी भतीजी न्यू ले आओगी, के ले आई पुंजड़? हे माँ, धन ना लाई तो के बात होगी? काम तो कर लेगी, काम में दिखेगा, धन थोड़ी ना दिखेगा किसे ना, काम तो भाज भाज के कर लेगी। हाँ, जिसी धन में जय करी है ना, इसी काम में जय करेगी। पूत के पां पालणे दिखे हैं। कोई ना। दिख गया थारा ब्योंत। कोई बात क्यों ना? अरे बात तो घणी बड्डी है। तो टाल होगी, ठीक सै, सुथरी ढाल घर में तो रह जा, घर का काम कर ले, वो हो है धन। पर देखो तो वो काम भी नहीं करा, फिर वो जमाए सर पर लगेगी वा आके, और किम्मे नहीं है। और के मना है? तेरे बाबू का मुंह ना देखा तन्ने, उतरया पड़या सै। निबला एक छोरा रह रहा था, इन्ना बड़सर तरीके तै ब्याहूं है, हैं? यो ठूठ। मतलब माँ, गरीबां के बालक तो ब्याहे कोनी जा फिर। ओ तेरी का, फिर तब क्यां में बात मारे थी पहले? फिर तू क्यां तै इतनी बोर बड़ाई में सड़ै थी फिर, हैं? हम अपनी ना ब्याह ले, म्हारा किते ब्याह जा तो ब्याह जा, ना कवारा रह रह। पर तू इतनी लंबी लंबी छोरी भी ना ढंग की जचा करदी, 70 जगह हांडे थे, तो ओट लिया तो थारे ही। तेरा घणा तकाजा लाग रहा था, ओट लिया। और के? मेरा छोरा ओट लिया। छोरी आगी, मनदीप तो सुथरी है। अरे मनदीप तो किते ना सुथरी वा, ठीक है। अर के कह तू ओट लिया? हमने छोरी कोनी ओटी थी, या थारे लिए ओट ली, वो भी तेरी बातां में आके। कमी है। कमी सै। के कमी है, बता। ओट जीभ काढ राखी थी म्हारी, तो न्यू ले आओगी, न्यू देंगे। ब्याह के कोनी ल्यांदे थम। ब्याह के? मैं तो नाटूं था, मेरी माँ आगी तेरी बातां में। ये जबान और लड़ावै सै। ये भी इतनी ऊंची क्यां तै बोल रहा है तू, हैं? खोट कर रही रे, चोरी सी ना चोरी। के बात, हमने फद्दू समझै है के तू? तो इसमें चोरी वाली कौन सी बात होगी? सुथरी बहू आगी घर ने और सारा काम कर लेगी, और क्या चाहिए तमने? आज इसे तुमने इसे पत्थर चीकने कर दिया, इसे ही कर दोगी तुम। माँ, मैं तो एक के बात जाणू हूँ, मन्ने कोनी मतलब धन तै, बात है झूठ नहीं बोलना चाहिए, चाहे किसा रिश्ता सात जन्मां का जुड़या करे, वो कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी होंदा, जो तन्ने झूठ बोल के सरका दी के न्यू ल्याओगे। हमने लेण देण तै कोई वो कोनी थी, मन्ने पहले बता दी थी। मैं कहा, मन्ने घर में बालक वो चाहिए, मेरे छोटे भाई का बहू इसी चाहिए, घर में काम करे, पहरा ओढ़ा सोहणा लागे। तो सारे काम रहे रे। सारे काम केड़ा रे नो माँ बेटा, अरे धन की कोन ला रहा, तेरी ये जीभ की लगाम है, जो जीभ मारे थी तू दे दे के इसकी। झूठ नहीं बोलनी चाहिए, झूठ पे कोई रिश्ता कायम नहीं होया करे। या तो कर लेगी। या भी बेरा ना के तड़के झूठ के बोल देगी तू। और फिर जिसी इसने देखेगी, इसी वा करेगी। वो देखा बेटी बाप घर और करे आप घर। तो वो तो कह दिया करे माँ, अक धन दे देंगे। अच्छा, कह दिया करे? न्यू कौन कहा करे? तू न्यू कह दे ने कि भाई गरीब परिवार, अरे चुन्नी हम उड़ा ल्यावां रे, किम्मे दिक्कत कोन थी। तो इब आगी फिर इब रागड़ क्यां का है? रागड़ यो है, तन्ने जीभ पूरी मार दी, हमने गाम में पूरी न्यू कर दी कि मेरे छोटने भाई के देखी न्यू आओगा, माँ ने न्यू कर दी, देखी मेरे छोटे बेटे के न्यू लार लागेगी, वो कड़े सै लार है। म्हारी जुबान टूट गई। हाँ, हम भी तो कोनी रहे जुबान के धणी इब। तो हमने दिखावा करना जरूरी था। दिखावा, दिखावा बताना जरूरी था। हैं? अपनी गलती ने गलती ना मानती तू। ना मानना, ढीठ होगी अभी। इसमें गलती भी मेरी, एक तो छोरा भी हुआ दिया। जाके अपना काम कर ले। तेरा जीभ कर दूं तेरी गलती सलती सारी, ठीक है। अरे, ये भोंक्या तो के मिलेगा? अरे, कही थी मन्ने, मैं कहा, ये छापण है पूरी, ओड जीभ काढण लाग रही सै, मान जाओ, डट जाओ। अरे, पाछा इतना छोड़्या, मीठी बिजली की तरिया चेपी रही मेरे। माँ करवा दे, माँ करवा दे, बाबू ने समझा ले, न्यू करेंगे मेरा भाई। बाबू भी पूरा बातां में आ गया था, बाबू भी मेरे गेली नजर कोनी मिलांदा। न्यू बेरा हजार तार दे कदे, कह दे कदे, यो तो नाट्या था। हाँ, मैं ऊपर ना होके ब्याह के लाया छोरे ने। चल ठीक सै माँ, धन का लगा दे आग, भाई इन्हें सूनी ढाल रह जाएगी, न्यू कह दिए, असो ढाल काम कर लेगी। मैं जाऊँ। कर लिया सुथरी रांड, और शांति रांड तो मेरे मुंह पर थूक कर जाएगी। के जवाब दूंगी? इतनी वो कहनी पड़ेगी, उनका कोई रिश्तेदारी मर गया था और ज्यादा धन ना देना पाए, फिर आओगा दूसर तो। और के करूँ, तो अपना ओढ़ना भी तेरा डाटूं। भागवान। हाँ? किमे आज बढ़िया सा बना ले। के बनाऊं? किमे बना ले, तेरी बुआ तो न्यू कहा करती, मन्ने सारी चीज बनानी आवे। मेरी बुआ कहा करती? और? पर मन्ने तो किमे बनाना ही ना आता। बनाना ना आता? हाँ, मैं तो बस पढ़ाई करी और कॉलेज में गई हूँ। कुछ भी ना आता मतलब तन्ने? हाँ, हाँ। झूठ बोल्या करती बुआ? मन्ने के बेरा वा झूठ बोला थी, के कहवे थी, क्यों कहवे थी? मतलब तन्ने कुछ भी ना आता? तेरी बुआ तो न्यू कहा करती है, म्हारा सारा काम कर ले है, तन्ने तो न्यू कह पढ़ाई पढ़ाई आवे है। हाँ, तो फिर आप मन्ने क्यों छो मारण लाग रहे हो? मेरी कोई गलती थोड़ी है, मन्ने थोड़ी झूठ बोली है। तो इब तेरी बुआ ने कुकर पकड़ ल्यूं मैं, तू तो मेरे तो इब है। तो फिर बुआ तै बात करो ना इस बारे में। ये बात करे? वो आप पे बना के खुआओगी और धीरे धीरे मैं भी सीख लूंगी, पर फिलहाल मन्ने किमे कोनी आता। तू बनाना सीखे, इतने भूखा मर जाऊं के मैं? पहले भी भाभी ना बना के दिया करती। अच्छा, तो ओड़ जोड़ तू मेरा हाथ तै खा के हो गया ना, मैं ही खुआ खुआ के जाया करती तने। तो इब तो खुआओगी। तो कोनी आता बनाना, लिया होटल पर तै, बनवा ले तेरी भाभी पे, मेरे तै क्यां तै कहवे है? ठीक सै, मैं तो मेरी माँ पे बनवा खा लूंगा, छो में क्यों आवे है? ले, मैं ही छो में आऊं, फिर पहले खा लेता बनवा के। अरे तो जा, माथा ना मारे। जरूरी था, एक पहर होगा, सिर में दर्द कर दिया। देखा है ना इसा। अच्छा माँ, आज तेरे खातर है ना बढ़िया सी चाय बनवा राखी, तन्ने चाय पिलाऊंगी। हाँ, तो बना तो लिया चाय जेब। मैं क्यों बना के ल्याऊंगी माँ? और? तेरे घर में नई बहू आ रही, संस्कारी, पढ़ी लिखी, वा बना के ल्याओगी। भाभी, चाय लिया। यो बाबू भी देख लो, गेर गया लाइटर। ए बेबे, नरी बीड़ी पीण लग गया, तेरा बाबू का तो खस खस हो ही रहा सै। हाँ, रात ने भी ना पड़ता। आई माँ। आई माँ, बाबू वाली आदत छुटानी नहीं पड़ेगी, बीड़ी वाली। घणा बीमार हो जाएगा। अभी चल गए। और किमे भी चाहिए? भाभी। हाँ। ये किसी चाह है? नू के देखो हो, चाह है। हाँ, चाह तो सै, पर इसमें दूध तो कित्ते कोनी दिखता। अरे, ये तिलमिले क्यां के हैं? तिलमिले भी छूट रहे हैं। के बना ली भाभी? चाह बनाई है यूट्यूब पर देख के, ये तो घी गेर राख्या है। अरे, घी? चाह भी कदे यूट्यूब पर देख के बना के रख, घी की चाह कत्ते बनन लागी? दस्त लागे ना जे पिया करे घी की चाह, म्हारे के दस्त लाग रहे हैं। तो मन्ने के बेरा, जिसी स्यामी आई उसी बना दी। भाभी, तेरे माँ बाप ने किमे सिखाया कोनी सिखाया, तने चाह बनानी भी ना आती। ए, बस ए, माँ बाप तक जान की जरूरत ना है, बतेरी हो लिया सुनती। देख ले माँ इसका बोलना एक बार। तेरा तो देख ले पहले। देख ले माँ इसका बोलना। तू तो पी ले या चाह तेरी, ठीक सै, तू हो जा ले, दीवानी। टाल कर दो। ले तेरा और दे दे। मैं चली जाऊंगी अपने घर, छोरा लेके, इससे कह दे, तमीज तै बोल लेगी। हाँ, तो अच्छी बात और सै, जाण दे ना, रांद कटे। क्यों? तू कर ले तेरी रांद, मैं क्यों जाऊं अपने घर तै? तो मैं तो ब्याही आ रही हूँ, तू जित ब्याही जा रही है, उड़े जा, आड़े के टिंडे ले है। मैं तो मेरा घर टिंडे लेऊंगी, टिंडे लेऊंगी, बताऊं तन्ने के? जा। कितना जोर पड़े सै बेजण की नाम। तेरे क्यों जोर पड़े? चाय बनानी तो आंती कोनी, बोले है इतनी। इसने राख ले माँ आगे तो, अच्छी बात नहीं है। के नाटू हूँ, मन्ने तो किम्मे काम कोनी आंदा, चा चा की बात करे। तो रुक ते जा जे भी, मैं कहण लाग रही इसने, बेटी, किते जाण की जरूरत कोनी, चा मैं बना के प्या दूंगी। किम्मे काम ही ना आंदा, इन्हें नहाना धोना, लत्ते पहने बड़े। इसने ना आंदा किम्मे, यो तो डला माथे मारया गया म्हारे, ठीक है। क्या का डला मारया गया? जा कुछ ना। ने मरवा दिया। हाँ। के मरवा दिया? क्यों, बहू कोनी मैं? है, तन्ने तित्तर मांड दी, तन्ने हवाई जहाज मांड दी। तो मांडे है, मैंने ड्राइंग बनाई है निरी। हाँ, तो ड्राइंग बनाई है, तो घर का काम भी सीख ले है। न्यू कोनी बताई कि थारे घर क्या ना तेरा ब्याह भी करांगी। हैं? तो ब्याह में काम की क्या जरूरत पड़े है? इब तो मन्ने सच्चे न्यू लागण लाग गया, कोई हम तो लिकड़ना पड़ेगा अपना छोरा लेके ना। ए, तू किते ना जा। चोखा समझ में तो आई, लेट आई पर। सुन मेरी बात। दे दे मन्ने, धो दूं, नहीं न्यू कहेगी ये धोए भी कोनी। हाँ। बेटी, चा में दूध गेरया करे, चीनी गेरया करे, पत्ती गेरया करे, और फिर उबाल्या करे। चा में मन्ने चीनी गेरी, पत्ती गेरी, अदरक गेरी, नींबू गेरा, बस दूध गेरना भूल गई। कोई बात ना, आगा तो गेर दूंगी, सिर पर ना चढ़ाई। फिर नींबू गेरा तो दूध ना गेरिए। क्यों? फट जाएगी। या खुआओगी रोटी? अरे भाई रोई सुनीता, रै तन्ने रो दूं तेरे आगले पाछले ना रे गुंडी। रै तन्ने तो बेकजूत मारया रे म्हारा सिर पे। मन्ने नहीं बेरा था। अरे चल कोई बात ना, दान दहेज ना ल्याई ठीक सै। अरे तो कुछ भी ना आंता। अरे तो बोलो यो डंकणिया की तरिया, डायण बोल्या करे डायण। न्यू आख्या आख्या में आदमी का जी काढ़ ले जाया। मन्ने तो इससे डर कर रहना पड़ेगा। इब ती मैं किस्से तो नहीं डरी थी। यो सही बबासा आया मेरा। अर्जू, वा जागी। अर्जू, जाइए ना बेटी। हाँ, मैं तो ठीक हूँ बेबे, तेरी सुना। ये तो फोन की बात करण लाग रही है, अड़ा काम में टाइम ना मिलता मन्ने। तू कर लिया कर, तू कित बिजी रवा फिर। यो के करण लाग रहे हो? मैं दाणे ल्याया था और पाणी ल्याया था, मैं तेरी धोक मार ल्यूं। जो तन्ने इतनी बढ़िया बहू मेरे भाई के ब्याह की ल्याई है तू, तेरी भतीजी ने, जी जैसा करे था, मैं आरती की थाली ल्याऊं था, सारा सामान मिल्या कोनी। और तेरी फोटो बनवाऊंगा बड़ी, और एक तो चौक पर मूर्ति लगवानी पड़ेगी तेरी, और दो चार है ना गलियां में लगानी पड़ेगी। ये भाई रिश्ते करवाओ हो या किसी का छोरा कुआरा हो, तुम्हारा या आस है, बढ़िया ब्याह करवाओगी, बढ़िया धन लेके आओगी और बढ़िया काम करने वाली छोरी इसा घर में ब्याह करवाओगी, ना तो करवावे कोनी। के बकवास करण लाग रहे हो थाम? अरे इसमें के कमी है? काम करण तो लाग रही है, और कोई काम ना भी आओ तो धीरे धीरे सीख जाएगी। फिर दूसरे घर में जाके किसी ने नू थोड़ी ना भी के काम करना हो, के ना करना हो है। सीख जाएगी, हैं? के मतलब तेरा? सीख जा, तू तो सीख की सीख। मेरी भाण ने तो यो बनाना हो है, मेरी भतीजी ने यो बनाना हो है, मेरी भतीजी ने वो करना हो है। के बात, वो कड़ै गया, वो करना और धरना धरे रह गया तेरा, है? मन्ने की बेरा, या कहा कर दी कि मन तो बुआ। या बेरा ने के कहा कर दी, तन्ने म्हारे तै के कह दी, तन्ने बेरा कोनी कि तू बुआ सै, हैं? मैं की कोई चीज थोड़ी लेके आई हूँ भाई, अपनी देखभाल के लिए आऊंगी, वा बताया कर दी बुआ, सारा काम कर लियूं, मन बता दी थारा आगे। फिर तन्ने नू छोर थोड़ी सी भी नू कोनी बेरा कि के लखण, वा नू का मन्ने चाह भी कोनी आंदी, वा चाह भी काली पकड़ाई घर क्या तै। तो कोई बात कोनी, मैं बना लूंगी, पहले भी तो बनाया कर दी, धीरे धीरे सीख जाएगी। तो रड़ दादी की बनी बैठी फोन पे, जा काम कर, उसका भांडे का भी तू करेगी। और उसने सिखाओ चाहे ना सिखाओ, मन्ने कोनी बेरा। जब काम की बड़ी घर क्या के मन्ने नू मुंह तो सुन दी कि यो काम आज होया कोनी है, तन्ने जान तै मारूंगा, पहली बताऊं। इसमें भी मेरी गलती है। हाँ, तेरी गलती सै, क्योंकि तन्ने झूठ बोली। मैं फिर यह कहूँ, झूठ के सारे रिश्ते नाते नहीं चाल्या करे। तन्ने क्या की झूठ बोली और चिल्ला हो रहा है? तन्ने क्या है झूठ? तन्ने झूठ के सारे यो रिश्ता चलवा दिया। झूठ का सारा रिश्ता कई दिन ना चाल्या करे। और बात सुन, उन्हें समझा दे, घर में किस ढाल रहना है, के काम करना, के नहीं। कदे सर के ऊपर ता जा। बताया तो सारा ही काम था। अच्छा, बताया तो था, करया कोनी, झूठ लिकड़ आई तेरी, है ना? यो लोटा सर में भी आवगा, इब तो पाया में डाल्या हमने। बोल भाई, खरा माटी करवा दी हमने छोरे की। कदी इन बेला नहीं पाड़ जाई, सी मेंटल लागे मन्ने। घिया का रायता बनवाना था, अरे उल्टी आई एक बार। ये घिया तोड़ के ले जी, रायता करवाइए, करवाइए नहीं करिए, कदी उस पर करवा ले। यो ए काम है के? यो ए काम सीख राख्या के? क्यों मेरी माटी कुटवा के धर राखी हड़ै? तेरी रीलां के चक्कर में मेरी रेल बन रही हड़ै। के हो गया बुआ? इसा तो किम्मे ना होया जितना तू बोलण लाग रही है। अच्छा, तन्नै बेरा भी कोनी के हो रहा है, हैं? तू कोई भी काम ढंग तै ना करती, मन्नै ना सुणन नै मिलै, तन्नै सुणन नै कोना मिलती। तो मन्नै कोनी आते, क्यों झूठ बोली? तो घर में वैसे वही कह दे, तेरी बुआ न्यू बोली, म्हारी तो भतीजी नै बहुत घणा काम आवै है, इतना सुथरा काम आवै, बेरा ना के के बनाणा आवै है। मन्नै तो नाम भी कोनी बेरा चीजां का, के के खाया करै, अर तन्नै आड़ै गिणा दिए। तो सीख तो ले बुआ, काम करेगी जब्बे तो करणा आवैगा तन्नै। हाँ, तो क्यों सीखना है? कोई ना खुआवै। मैं धीरे धीरे सीखण लाग रही हूँ, जितना मन्नै आ रहा है, जितना मेरे पे बणै है, उतना मैं कर ल्यूँ। तू करे कौन सा काम, मन्नै बता दे ना। तेरे तै चाह की कही, तन्नै काल चाह भी ना बणा के दी, के चाह भी ना दी बणा के, यूट्यूब पे दिखा दूँ भाई। बता, जिसी बता रही थी उसी तो बणा दी। तेरा यूट्यूब नै छाती भर राखी मेरी, खून पी के धर राख्या। एक तो झूठ बोल के मुश्किल तै रिश्ता करवाया, मखा के कौन ओटा था तन्नै? अरे गैल लिया ही, मखा मैं करवा दिया। मैं रह ना रही थी, ठीक है, तन्नै एक का रिश्ता देख्या था, यो कहीं ब्याह ल्याई। फिर कौन सा गुनाह कर दिया मन्नै? गुनाह ही सही हो, 70 रिश्ते देख के जब एक पसंद करया करै। पसंद करया करै। और ऊपर तै मन्नै ताने मारै सै, अक मेरे कर्म फोड़ दिए, मेरी बेइज्जती करवा दी। सीख ले, इसने डोबरान कदे मैं फुड़वा लेगी, बता दी है। मेरा कितने रुपया का रहा है, फुड़वा लेगी, बणा दिया जीजी सा मुंह। ना, आज दीपक धोरै फोन करूंगी और उसनै बुलाऊंगी, अड़ै ले जाएगा अपनी नै। हाँ, तो बढ़िया है, बुला ले भाई नै, उसनै भी तो बेरा लागै अक बेबे के गैल के हो रहा है। के हो रहा है? अच्छा खावै अर नहावै है, सारा दिन रील बणावै, बता के करै तू, काम कर रही के? तो काम करूं जितना बणै उतना। काम करै है, काम तो देखूं कोनी, यो भी काम में है रे। सबके बस की बात थोड़ी है। आंगै हो के काम सीख ले, तू बणा ले, रील बणाई जा है तो। ये रीलां तै पेट कोना भरै, काम करेगी ना जब भरेगा पेट तो। हाँ, तो गाल बक्या तै भी पेट ना भरै। तो मैं गाल कोना बकती, काम की कहण लाग रही हूँ कि घर का काम सीख ले, तेरी वजह तै मन्नै सुणन नै मिलै है। समझाण का तरीका होया करै, यो कोई बोलण का तरीका कोनी ठीक सै। जब प्यार तै कहंदी ना तो मान भी ले, तेरी तो मूल कोनी माननी। ना, के प्यार तै तेरे तै कही कोना? कोनी कही। काल भी समझाऊं थी। आवे सवाई खाण भागै मन्नै तो। अक तेरी बुआ नै नू कह राखी है, तेरी बुआ नै नू कह राखी है। सारे पीपल तो तन्नै पहले गाड़ राखे हैं। मन्नै तो सही ए काम करया था, पर तू सै कोना उस लायक। कर्मां में भाठा तो मन्नै ही मरवा लिया अपणै। मेरे कर्मां में भाठा लाग गया, तेरा किम्मे कोनी बिगड़्या। माथा खराब कर दिया। भली खा, रील बणावै थी। ये अनार तो लाग रहा था, अड़ै कड़ै गया वो? ए भाभी, अनार तो तू पाछै टोह लिए, पहले नी लाकड़ी तोड़वा दे। देखिए, मैं छोरा ल्याऊंगी, वो एकला बैठा के आ रही हूँ, कदे वो बेड पे तो पड़ जा ना। क्यों बेबे, तू कर ले काम, पाउडर ना झाड़्या कर। अरे भाभी, लाकड़ी तोड़वा देगी तो तेरा किम्मे झड़ै कोन्या। छाले हो जाएंगे हाथ में और मेरे नाखून टूट जाएंगे। बता, तेरा के घटेगा? 3-4 महीना की मेहनत सै। ये 3-4 महीने नै को ना बर्बाद करे, घर का काम सीख लेती ना, पूरा के ना सुणनी कोन पड़ै हर दो चार गाल तन्नै। पर छोड़ ना इन बातां नै, कोई ना, बढ़ा ली बढ़ूली। ला, लाकड़ी तोड़वा दे ना। या बात तो ठीक कही, छोड़ सारी बातां नै। वैसे तू भी कई महीना की पड़ी हाड़ै, जांदी क्यां तै कोनी? भाभी, मेरा घर सै यो, अर पड़ी पड़ी ना कहवै, समझी? आई गिरी ना हूँ मैं, सासरा है मेरे भी। मैं तो पूछूं हूँ, छोड़ राखी है, तलाक दे राखी है, धक्के मार राखे हैं? ना तो धक्के मार राखे, ना तलाक दे राखे, ना छोड़ राखी। अपनी मर्जी तै रहूं अपणा पीहर में। हाँ, हाँ, मर्जी तै कोई रहण की आड़ै जरूरत ना है। अर मन्नै तो इसा ढंग लागै, धक्के मार के काढ राखे हो दोनों माँ बेटे। भाभी, घणी ना बोले, ना ही चली जाऊंगी, समझी? ओ, तन्नै बहुत दिन हो गए, चली जाऊंगी, चली जाऊंगी, जांदी हाथ कोनी। तू डट, आज तेरा इलाज ही बांध दूं मैं। बिया क्या करेगी? भाभी। हाँ। मेरा बैग कित ल्याई है? ए, यो ले तेरा बैग। चल, जा, सामान बाहर जा ल्याई, तो ले। छोरा ल्या के देणा है। मतलब ल्याणा छोरा, फिर मैं घर तै बाहर क्यों जाऊं? इसी दोष ना दिखावै। मेरी बात बुरी तो लाग रही होंगी, है ना? बर्दाश्त कोनी हो रही। क्यों? किसे नै कही कोन्या? तू तसल्ली रख, रुक, ल्याऊं छोरा तेरा। चिमताड़ देगी, अड़ै जाऊंगी। तो लागै आज गलत गाड़ी की टिकट ले ली। जा भाई, तेरी मम्मी कन जा, तन्नै पी में बैठा के ले जाएगी। तेरा बापू आओगा, तन्नै लेके जागा। छोरा नै बेरा ना बापू की शकल भी देखी है कि ना? वो तो मैं अरे तू चाल, नू कोन जावै तू, धक्के मार के काढनी पड़ेगी आराम तै। आयो अभी मेरा इल्जाम लगाओगी, फोड़ के काढ दी। ओ पड़े तेरा बैग, जा, बहुत स्याणी। ये लित्तर तो ले जा तेरे, ले। ना कह देंगे नांगी बुच्ची काढ दी। जा, जा, मिल जाएगी कोई बस बुस। ये बेरा लगेगा इसनै। आज तो इसने सच्चे बैग पकड़ा दिया और ये छोरा भी सच्ची में पकड़ा दिया। कठे जाऊं? आज तो मन्ने इसा लागा मैंने गलत कह दी दिखा है। आरजू, बाहर क्यां तै बैठी है? बैग लेकर क्यां तै बैठी है? छोटली भाभी नै आज डोली पर तै मेरा बैग भी फेंका दिया और मेरा छोरा भी सच्चे पकड़ा दिया। न्यू बोली, जा लिकड़ जा उरा तै। हाँ तो बेटी, जाणा तो सही। अर ऊं भी तू कई बै कह है, जाऊँ हूँ, जाऊँ हूँ, जाऊँ हूँ। अरे मैं संदीप ने भेज दूंगी, वो बैठा आवेगा तन्ने। अपना चल। माँ, कड़े जाऊँ मैं? कोई कोन्या उठे सासरा में मेरा। क्यों? तेरा जमाई तो ना बहुत महीना पहले मेरे गेल्या लड़ गुड़ के ना, और वो विदेश गया, ना तो मेरे फोन ठाता, ना कदे बात करता, ना कदे छोरे की पूछता। फिर या बात तन्ने कदे ना बताई म्हारे तै? के बताऊं माँ, वो विदेश जाण की जिद बांध रहा था, और मैं न्यू कहूँ थी के विदेशां में कुछ कोन धरया, किमे कमाणा हो उरे रह के कमा ल्यो, के फायदा उठे जाके न, बाळकां तै दूर, माँ बाप तै दूर। और पाछे उसके माँ बाप ने भी उसका साथ दे दिया, और मैं कती तोड़ के फेंक दी। अरे बेरा कोन्या माँ, उठे कोई सै भी कोनी। फिर तन्ने इतने दिन में बताई, इब तक क्यां दाबे बैठी थी इस बात ने? के बताऊं माँ, तू बता, न्यू कह दूं के अक बिना तलाक होया भी तलाक बरगी करके छोड़ दी मैं। बता किस मुंह तै आके खुद या बात कह दूं? मैं न्यू सोचूं, अक छोरी रूस रूस के जा है, रूस रूस के जा है। मन्ने के बेरा ओड़ बेगन हो रहा है। रूस रूस के कोनी जांदी माँ। तो इसी इसी बात है ना, लकोया ना करे, बताया करे, समस्या का समाधान होवे किमे। इब हम तो न्यू सोचां, अगले बटेऊ बाहर कमाण जा रहा है। बटेऊ का तो के बेरा माँ, कमाण जा रहा है, उठे घर बसा लिया दूसरा, कुछ ना बेरा। क्योंकि चल, तू अड़ै ना बैठ। ना होता जो अपणा छोरा के भी ना पूछे। हाँ, खड़ी हो, चल भीतर। भाभी पाओगी, वा ना बड़न दे। मैं सूं ना इब्बे, तेरी भाभी का राज हो ना, जब और किते चली जाइए। इतना मैं सूं ना, इतना मेरे घर में रहेगी। चल खड़ी हो, कोई बात हुई है? तन्ने तो पायां तले की काढ दी आज। के करके आई है यो? के करे आई? जीजी ने बाहर क्यों काढ़ आई? बाहर कोनी काढ़ी तो? उनके घरां भेजी है, कई दिन हो गए थे उसने। अपणा घर बसाओगी, बढ़िया है, दाऊ संभालेगी। चल, यो काम तो तन्ने सही कर दिया। कई दिन हो गए थे उसने करती करती, बात बात पर कह देती झोला ठा के ना, अक जाऊंगी अपणा सासरा, जाऊंगी अपणा सासरा। आज चली जागी। चली कोन जागी, गई। ठीक करया फिर गई तो, आपां भी सुख शांति तै रह लेंगे अड़ै। वैसे रोज लड़ाई। आई तो लड़ाई करण थी, है ना? ना, जीजी आ गए। के हो गया? बस ना मिली। के बात, तन्ने जाणा था के? ना माँ, मन्ने क्यां तै जाणा है, मैं तो अपणा घर में सूं। तो या भी अपने घर में है। या अपणा पीहर में है, और ब्याह बाद में छोरी सासरे की हो जा है। हाँ, तो पीहर में रहेगी। क्यों? सासरे कोन्या जा, सासरे में सै कोन्या कोई। सै कोन्या कोई। बुआ, पक्का किमे न किमे बात सै। के बात सै, के कोनी? भाई। बात या है कि मेरा जीजा बाहर रह सै और सासू सुसरे सै कोनी इसके, जिब आड़ै रह सै। या बात कोना बेटा, थारे आगे किमे बता रखी है और मेरे तै किमे बताई है, पर जो आज बताई है ना, वा साची बताई है। वो बटेऊ इसने छोड़ के जा रहा है विदेश, और ना इसके फोन ठाता और ना खुद फोन करता। माँ, या बात, अर बेबे तन्ने भी आज ताईं जिक्रा कोन करया? इसने न्यू ना करया। अक मैं तो दुखी सूं, कदे या खबर सुण के मेरे माँ बाप भाई भाण भी दुखी हों। अपणे मन मन में घुट घुट के जीवे थी, सिर्फ धमकी धमकी देती कि मैं आड़े तै चली जा, ताकि मन्ने लाडां तै राखे। बेबे, तेरे ऊपर इतना दुखां का पहाड़ पड़ रहा, अर तेरे भाई किम्मे काम नहीं आ सके तेरे, अर तू न्यू बैग ठा ठा भाजै, अर हम तन्ने डाटां, अर कड़े जांदी बेबे तू? बैग ठा के कोनी गई। मन्ने बैग तो बगाया है। मारे थे। बगाया है? हाँ। पर माँ, मेरे तै होगी गलती। अर बेबे, जे तू बता देती ना, तो के बेरा मेरे समझ में भी आ जाती। और रही बात काम की, तो काम मैं कर लूंगी, सीख लूंगी माँ धीरे धीरे। बस थोड़ा उल्टा बोलना मेरा गलत हो गया। पर माँ, आगे तै मैं सारी चीजों का ध्यान रखा करूंगी। और बेबे, तू आराम तै रह इस घर में, मन्ने कोई ऐतराज कोनी। ना भाभी, गलती मेरी भी है। जे मैं यो जितना सब कुछ मेरे गेल्या हो रहा शुरू में ही बता दूं ना, इतनी बड़ी नौबत ना आनी थी। इब तन्ने चिंता करण की जरूरत कोन्या, यो तेरा ही घर है। अर तेरा जी करे ना, इतने दिन रह, अर कति खुले धड़ाके तै रह, अपणे छोरे ने पाल, अर क्यां की चिंता ना करे, तेरे बारे में भी सोचांगे। माँ, इसने चिंता करण की क्या जरूरत है? तू तो चुप रह। माँ, मन्ने के कर दिया इबे? ठीक है। तन्ने है यो झमेला तेरे चक्कर में हो रहा सै। जब पहले ही बता दे कि भाई मेरी भतीजी ने किमे आंदा कोनी, किमे और किमे, तो इसने सिखा दे, इस ढंग तै बोल दे। अर बात सुन। इसके सर ना हो सै। अर बेटी, कसूर तेरा ना म्हारा। तेरी बुआ ने इतनी लंबी लंबी हाँक राखी थी तेरे नाम की, पत न्यू जाण our new जाण our new करे, न्यू करे। पर मन्ने बेरा है, अक बिना माँ की बेटी किसी होया करे। मेरे तो थिया मन में, अक तन्ने आड़े आया पाछे सारा काम सिखा दूंगी। पर मखा होगा, आता होगा काम करना, होशियार होगी। बाकी है ना, तेरा घर है, अच्छी तरिया काम कर, सुथरी तरिया रह, अपना घर बसा, ठीक सै? ठीक है माँ। चलो कर ल्यो काम, चले। भाई ना काम आवे ना तो सिखा दियो, बेटी चिंता ना करा, हम बैठे हैं। पहले इस घर में तू पैदा हुई थी, पहला तेरा है, ये तो पाछा आई सै। अर झूठ की नींव पे के रिश्ते टिक्या करें? झूठ तो झूठ हो है। इंसान ने हमेशा झूठ उड़े बोलनी चाहिए जड़े किसी की जान बचती हो, ना तो झूठ का सहारा लेना ही नहीं चाहिए। कितने दिन पां पीटे गए, बस बोल बाल कर रह लेंगे। तो भाई जिसा हमारे घर परिवार में होया, इसा किसी के साथ नहीं होना चाहिए। और या हमारी सुनीता है जो मैडम है, या थोड़ी लंबी खींच गई, न्यू देंगे, न्यू देंगे, किम्मे नहीं है, अपने नौवां की कमाई तै बरकत होया करे, किसी के दिए लिए तै। इसे बात पर। हाँ, इस बात पे लाइक, शेयर, कमेंट कर दो। अच्छे अच्छे। हाँ, और हमने न्यू बताया करो भाई थारी स्टोरी किसी लगी, क्योंकि बहुत मेहनत करा, हाँ, पसीना पसीना हो जावा, हाँ, तो थोड़ा हमारा भी ध्यान रखा करे ना संदीप।